के करबो, ओकरे पैसा ला भी हमी मन खाबो गदगद ला। आई करोड़ों रुपया खर्चा करे ते कहाँ के वसूलही, ले न बता न तिही हा, आई मुड़ धर के बैठ जाबे, अगले चुनाव तन कैसे करबे लड़े बर? बताओ काकी, गलत कहत हंव कका? आई सही बात हरे कि नो हे? कल जैसने कहबो तैसने नाचही जनता हा। आई प्रजातंत्र त थोड़े हरे, ये त राजतंत्र हे, हमन राज करबो, प्रजातंत्र हो गे। अब कोई भी जीतन, एमा चुनाव ओमा का हे? तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। मीटिंग बुलाए बर बुलाए हस लुदवा भैया, लेकिन काय काम से बुलाए हस यार? बने रखे हवस मीटिंग उटिंग ले, अपोजिशन पार्टी, अभी तो चुनाव होए भाई, तें बुलाए हस, काय काम हे बता डर यार तिही हा। कैसे वो कका दाई, डोकरी दाई, तिही बताओ। मीटिंग में ह एकर सेती बुला रहे हों गा कका, जाने हो काकी, अतना अतना खर्चा करेन हमन हा, त थोड़ा से का कहिथे मीटिंग करके डिस्कस कर लेथन आपस में, वो तो हार जीत ह लगे रही। उही ल तो जानना चाहत हन बेटा लुदवा, तें ह बता काय चीज बर मीटिंग बुलाए हस हमन ला? सबो झन विधायक में खड़े हवन, अब जो भी जीतही गा, जेकर किस्मत लहराही तेन ह जीतबो गा। अब घोषणा करेन अतना अतना कन, अब जेन घोषणा काम करही, जनता मन ह चुनाव वोट डारे हवय गा, हैं? बता, जेन जीते तेन गा, अब काय सेती मीटिंग बुलाए तें बता। काय ना काकी, एकर सेती मीटिंग बुलाए हन, हमन ह करोड़ों रुपया जनता ऊपर इन्वेस्ट करे हन, खर्चा करे हन चुनाव सेती नाम से। अब ते मन ह तहू मन जानत हव, सब करे हन तेला। अब जीते बर जीते दे, का कहिथे, कोई भी एक झन जीतही नहीं, त एकर नाम से हरे काकी, कोई भी जीता है, लेकिन आपसी में मतभेद नहीं होना चाहिए। हमर मन के काम है ना होना चाहिए। एकर सेती डिस्कस करे बर बुला रहे हन, काबर अतना अतना खर्चा करेन, कोई भी काम आही ना तोर जगह लाहूं त फट ला कर देबे काकी। जान रे, अतना कन करोड़ों रुपया खर्चा करेन, तेला कहाँ मेंटेन करबो बता ना। तिही बता काकी, तिही बता गो कका, हैं? अब जनता से कैसे लूटना है, अब काय करना है, तभी त करोड़ों रुपया का कहिथे इन्वेस्ट करेन, खर्चा करे हन, दारू मुर्गा खा हे कूद कूद के, एती घूमे ओती गे हवय। बता, सब झन जीतबो कहिके कन, कोई भी जीता है, तेन ह का कहिथे, कुछ भी काम होही तेल करे लगही गा, अतना खर्चा करेन त थोड़ा बहुत सहयोग करे लगही, कुछ भी काम रही तेला, तेकर नाम से बनाए हव मीटिंग। तोहर मन के का राय हे, बता देवा गा। केहे बर तें ह बने कहत हवच लुदवा बेटा, करोड़ों रुपया हमन खर्चा करे हन चुनाव प्रचार में, गाड़ी लगाए हन, डांस लगाए हन, डीजे लगाए हन, दारू बांटे हन, मुर्गा बांटे हन, साड़ी बांटे हन, घर घर जाके पैसा बांटे हन, 4000, 2000, कैसे हो काकी? गलत नहीं कहत हे, एक नंबर बात बोलेस बेटा तें ह जाने। अब कोई भी जीता, मैं जीतंव त या ते जीतस काकी, लेकिन जनता मन के मुंह में पहली पैरा बोजबो। 3 साल ला एको ठन आड़ी काड़ी नहीं करन काम, सब पैसा ल गदगद ला धरबो। हमन ला काहे ऊपर से केंद्र सरकार से काहे पैसा नहीं मिला त राज्य ह काय करबो कहिके बोलबो जनता मन ला। बात ते ह 16 आना करे हस लुदवा बेटा, जो भी खर्चा करे हन, पहली करोड़ों रुपया, अरबों रुपया खर्चा करे हन, दारू मुर्गा बांटे हन, तेला तो वसूल लेथन काकी। बने कहत लुदवा बेटा, केंद्र सरकार से एको पैसा नहीं आए के कहिबो, ओमा काहे हमन ह जनता के मुंह में पैरा बोज देथन। अउ पैसा उसा त अभी नहीं है, त काय काम करबो? ऐसे के अभी कहिबो, जो भी अभी चुनाव में घोषणा करे हन, त घोषणा अभी पारित नहीं हुआ, अभी लागे है शपथ उपत लेवत उवत ला ना, एती तेती हो जाही, अभी टाइम ह बीत जाही। नहीं, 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 बात तो ते मन सही करत हव, 16 आना सही करे गा। अभी पैसा उसा साड़ी वाड़ी बांटे हन, उतना उतना खर्चा करेन, गाड़ी मोटर में एती आए गे हन, दिन रात करेन, ये करे हन, डौका लइका मन ला पूरा छोड़ छोड़ के रात बिकाला चुनाव प्रचार करे हन। कोई भी जीतत बने कहत लुदवा भैया, जो भी खर्चा होही ना बेटा, जो भी हवा के एक दूसरा पे वाहन करथन पहली, बाद में जनता का भाड़ में जाना मतलब कोई मतलब नहीं है। जनता काहीं करे, जब जीतबो ये करही ना, केंद्र सरकार पैसा दिही ते पैसा मन ला आपस में पहली बांट लेथन, खर्चा वसूल कर लेथन, तब फिर काम ला करबो, जो भी काम रही तेला। पहली हमर मन के खर्चा करेन तेन पैसा वसूल होना चाहिए, गदगद ला हमन धरबो, तब जनता मन ला काहे के आपस में लड़न दे, जो भी काम होय तेला एती छूट फूट एती ओती एती आस पास करत ला ना, दिन ह निकलते जाए, इसने साल ह 2 साल हो जाही, 1 साल 2 साल होही, तब फिर काम के बारे में सोचबो, ओकर मन के बारे में, जनता के हित के बारे में। अभी कौखने का के 500 रुपये जे महिला मन के खाता में डाल देबे, 25 रुपये कुंटल कर देबे धान के, अभी ढंग से अभी जीते नहीं हन, कोई ये नहीं करे हन। अब जो भी जीतबो तेकर बात हे, वह बात के बात हे, जब रखे बने चुनाव रखे से बेटा, पार्टी रखे छोटा से ते बने हवा। मैं जो कहत हूँ ना काका, जो सही कहत हूँ, काय बीच में चुनाव में मतभेद में एक दूसरा पर प्रत्यारोप ये करे हन, लड़ाई झगड़ा करे हन, ओकर ऊपर ध्यान मत दो, के ना वही समझाए बर छोटे से मीटिंग रखे रहे हन गा। ये चुनाव आज घोषित होने वाला है, कौन जीती कौन नहीं जीतत हवय, कौन जीतत कौन नहीं जीतत हे, तेन पता मिल जाते गा। ते जीतत चाहे मैं जीता या काकी जीता, कोई भी ते एक झन विधायक बनही नहीं गा, जो भी बनही तेन खर्चा करे तेल का ना थोड़ा मेंटेन करे बर देख लो कि कोई आपसी बात छोटे से मीटिंग रखे हूँ मैं। हाँ, यही छोटे से विचार तुंहर मन बर ये पेश करे बर ना पार्टी रखे हूँ, साथ साथ में पार्टी हो जाही, बातचीत तक हो जाही करके। जनता काय गा, जनता अपन थोड़े देखी, हमन पहली देखबो, अपन अपन पेट ला पहली भरबो, तेकर बाद जनता के बारे में सोचबो। जनता भाड़ में जाए ना साले, हमन ला काय करे बर ओमन हा? साले मन ला फोकट में 1 रुपया चावल देवत हन, 32 रुपया कुंटल धान लेबो के कहत हन, ओतने अभी तो थोड़े होइगा, पैसा आही तभे ले देबो, लेबो। बात नहीं है, महिला मन ला 5 100 रुपया डालबो ओकर खाता म कहत हन। पहिली तो हमर मन के खाता म, हमर लोग लइका खाता म पढ़े लिखे बर होना चाहिए गा, तभे दूसरा के बारे म सोचबो। अइसे कइसे ये कर देबो दूसर के बारे बर? कइसे हो काकी, गलत थोड़े कहत हंव, बुरा लगत होही ते मुंह सामने में बोल दे, जो भी हवय ते सामने सामने बात ला रख। जनता ह काय अभी ये करबो, ओकरे पैसा ला अभी हमी मन खाबो गदगद ला। अई करोड़ों रुपया खर्चा करे ते कहाँ के वसूलही, ले न बता न तिही ह, अई मुड़ धर के बैठ जाबे, अगले चुनाव तन कइसे करबे लड़े बर? बताओ काकी, गलत कहत हंव काका, अई सही बात हरे कि नो हे, बता अभी ते ह। अतना अतना खर्चा करे कहाँ के पैसा मेंटेन करबे, अई घर द्वार में, अई? नहीं, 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 ते ह बिल्कुल सच कहत हस लुदवा बेटा, कोई गलत बात नहीं है। पहिली जनता ला भाड़ में जान दे साले नंगरा मन ला, हमन ह कइसे करबो बता, अई? पहिली हमर मन के पेट भरना चाहिए, नेता मन के घर कोठी में पहिली पैसा आना चाहिए, खाता मन आना चाहिए, तब बाद में ना जनता के हित में काम करबो, जब मन लगही त, नहीं तो कोई मतलब नहीं है, पड़े रहन दे साले कीड़ो मकोड़ा की जिंदगी जीने दे। हाँ, दे दू चार झन सपोर्टर करे, सपोर्ट के थोड़ा बहुत ओकर मन के देख लेथन, काबर ओमन ह थोड़ा आस पास करे नहीं यार, तो चुनाव यार वही काम आथे। काय लइका उका मन ला ना स्कूल उस्कूल के ओमन ला धर के प्रचार उरचार करे हे, तुहू मन थोड़ा चुपचाप रह जाही। अइसे म काबर चढ़ाई कर दिही ना, कोई मतलब नहीं पड़ही गा ना। ये छोटे छोटे आदमी मन ला थोड़ा देखे लगही गा, बस अउ कुछ नो है। जेन चुप रहा है ते मन ला बस ना थोड़ा देखना है। तन बाकी काम तो हवय, तैयार हवय बेटा, कोई टेंशन नहीं है। आज जो भी जीतन विधायक में ओकर काम पूरा होही, जरूर होही, बने करे हस तेहा बला हस ते। अब बीच में लड़ाई झगड़ा होय, वो भूल जाथन, कोई बात नहीं है। अब पूरा जो खर्चा करे तेन तो वसूल पूरा होना चाहिए चुनाव में। नहीं, नहीं, बात सही करे हवस बेटा, तेहा लुदवा बेटा, तेहा कोई गलत बात नहीं करे हस रे। महू हा लुगरा, दारू, मुर्गा एकदम भारी बांटे, एक एक वार्ड में 5-5 लाख, 6-6 लाख, एक एक वोटर ला 5000, 4000, ऐसे बांटे बांटे हंव बेटा, बहुत खर्चा करे महू हा रे। जो भी है तो पैसा कैसे वहन करहूं के नींद नहीं पड़े, सोवत नहीं बने, कैसे करा? और जो भी जीता वो पैसा कैसनो करके वहन करे के प्रयास करहूं बेटा। मोर कुछ ना कुछ एती तेती काम देते रहो, या फिर कोई भी जीता विधायक में घोषणा पूरा काम हुआ है, ओकर ला पहली बने मीटिंग बुला के तो बन गे बेटा। कैसे गो भैया, बने कहत हंव कि नहीं कहत हंव? पैसा ना पहली भाड़ में जाए जनता, हमन ला काय भोली से काय कथे जनता हुआ, कुछ भी बहका के, कुछ भी बता के एती तेती कर देबो, 8, 5, 15 कर जाई, बस आपस में लड़ाई झगड़ा करेन ना, ओला भुला जावा भैया हो, जाने लुदवा बेटा, जाने गो काका, बने कहत हंव महू हा भैया गो। जनता का है, हमन हा जनता जैसने कहबो तैसने नाची जनता है, हैं? प्रजातंत्र तो थोड़े हरे, एक राजतंत्र है, हमन राज करबो, प्रजातंत्र हो गे। अब कोई भी जीता एमा चुनाव ओमा का है, अब कैसे करबो भैया, जो भी खर्चा कर रहे हैं ना, आपस में एक दूसरा ला लड़ाई झगड़ा करके चुनाव में माहौल गरम रहे रे, केवल तो जानथन बेटा, लेकिन पैसा हमर मन के गे हे गदगद ले, हमर मन के अकाउंट में जब भी केंद्र सरकार पैसा दी ना, तब फिर डालत रहिबो गा, ओमा कोई बात नहीं है। धान के क्विंटल ला बढ़ावत रहिबे, पहली तो हमर मन के खाता में, हमर बेटी बेटा मन के खाता में पैसा होना चाहिए, हमन ला थोड़े अभी बढ़ावा देबो गा, जब देबो तब देवत रहिबो। ये साले जनता मन ला कहिथस, भोली से जनता हवय, का कहिथे, भोला भाला हवय, जनता मन ह जइसने कहिबे तइसने बहक जाही, जइसने कहिबे तइसने करत रही। अउ दिमाग तो बुद्धि उद्धि है नहीं जनता मन के पास। साले मन प्रजातंत्र कहिथे, राजतंत्र है, राम राज्य तंत्र है, राज्य हमरे ही चलही के कहिथे। अउ बता, हमन ह जीतबो कोनो एक भी होय, लेकिन हमन मन के पैसा है ना, पूरा वसूल होना चाहिए बेटा लुदवा। कोई भी जीतन, एक दूसरा होवय या कोई भी होवय, तोला पहिली बता दे हंव बेटा, हैं? जो भी झगड़ा उगड़ा होय हन, ए कका दाई कहा ते बात सही हरे, ते समझ ले, ठीक करे, मीटिंग उटिंग बनाए हस ते, कोई गलत नहीं करे हस बेटा। संगवारी हो, वीडियो हा कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ, अपन अपन राय जरूर दो। काबर चुनाव के वोटिंग कर रहे हवन, त अपन पसंदीदा विधायक बनात रहे हन, अउ विजय भी हो गए हवय, त जरूर बताओ। अउ संगवारी मन नए नए वीडियो देखत हवा, त चैनल ला सब्सक्राइब कर दो, घंटा ल बजा दो, अउ अपन अपन पसंदीदा विधायक के नाम जरूर कमेंट करहू। अब ना कोई, अब ना।